हमरा के धमकावत रहो, धमका के डरा देवलो हम बिहारी हई, बिहारी के उससे डराला ना। हमार बिहार के भाई जब तक हमारे साथे वालों नु आ सच में जब तक ले सच्चा बिहारी वालों नु तब तक ले तारा औकात नहीं खे आ किनहू जना के मुट्ठी भर लोग के औकात नहीं खे कि एगो बिहारी के डरा दे। एगो बेटा आके हमार वीडियो क्लिप डाल के गरियावत रहन तो बबुआ हो तहार तो औकात नहीं खे कि अपना वीडियो में तार वीडियो क्लिप हम लगा दी, तहार इतना औकात नहीं खे। हाँ तहार औकात इतना रहल बनू कि तहार बाप दादा के हमनी के खेत में मरीचा जरूर तुर लेबा। लाठी देखाओ तल गौर के बाँस सर्च कर लिया गूगल पर, गौर के बाँस तू हनु कि 7 पुस्तक ले तहार बाँस के नाम सुन लीलो तो वही बेरा मर जाइलो, पाइटे में हग दिलो, मुत के छिलबिल कर दिलो। खाली गौर के बाँस देख ले बबुआ तो सर्च मार लो आ देखो वीडियो में लगौले बनी देख लो ये गौर के बाँस हवे आ ई तो छिलल बा आ देखो बिना छिलल का देख लो दाँची यार देव। अश्लीलता के बात करता रहा खाली भोजपुरी में अश्लीलता बा, तारा लो में अश्लीलता नहीं खे। देखाई कि सुना दी, सुना दे तनी देखाए तनी देख लो, देख लो है लगौले बनी स्क्रीनशॉट। कितना अच्छा अच्छा गाना तोरो भाषा में बा लोग। ठीक बा आज से हम 2 दिन पहले वीडियो बनौले रहनी जौन बिहार के तुरे के साजिश चलते हुए ओकरे खिलाफ, और 2 गो वीडियो बनैले बनी अभी तक ले विरोध में वीडियो बनैले बनी कि बिहार के ना टूटे के चाहिए। अभी बनावत रहे ई एगो हमार मुहिम चली कि बिहार ना टूटो। आई वीडियो बनौले बनी नु तब से हमरा इतना गाली सुने के मिलल बा, इतना गाली सुने के मिलल बा। और उतना ही नहीं हमरा के फोन करके धमकी भी दिहल जाता है। तो रउआ लो बताई लो, हमरा बिहार के सब भाई लो बताई लो, हाथ जोड़ के एगो भाई विनती करते हुए रउआ लो बताई लो हम कौन गलती कर देनी कि केहू बिहार के तुरे के बात करो, केहू भारत के तुरे के बात करो आ ओकरा के बोलल भी ना जाओ, ओकरा खिलाफ वीडियो भी ना बनावल जाओ, ओकरा खिलाफ आवाज भी ना उठावल जाओ, तब तो जियले अधिकार बा महाराज। तो जी के का कही जाए जो हमनी के घर बार बार टूटते रही। एगो तो हमनी के नादानी रहे कि हमनी से झारखंड टूटल, ओ टाइम केहू ना बोलल, आ झारखंड टूटल तो दोनों आदमी बर्बाद भइल, दोनों घर बर्बाद भइल। अरे कोनो परिवार टूटेला नु तो बर्बाद होला। अगर परिवार के केहू खचरई करत हवे, अगर परिवार के चाहे कोनो चीज़ के विकास नहीं के होत तो ओकरा खिलाफ आवाज़ उठावे के चाहिए। अगर मिथिला के विकास नहीं के भइल तो ओकरा खिलाफ आवाज़ उठावे के। फोन करके कहता है कि हमनी के 70% बानी सन। अरे बबुआ तू 70% बारा नु तो अपन मुख्यमंत्री बना लो ना, आ पूरा बिहारे के ना मिथिला चेंज कर दो ना, तुरला के कौन काम बावे। अपन मुख्यमंत्री बना लो, 70% जब तू बढ़ले बारा तो मुख्यमंत्री बना के रउआ अपन सरकार बना ली, रउआ अपन मुख्यमंत्री बना ली, रउआ अपन गृह मंत्री बना ली, रउआ अपन शिक्षा मंत्री बना ली, रउआ अपन पथ विभाग के मंत्री बना ली, रउआ अपन मंत्री बना ली, आ अपना क्षेत्र के विकास कर ली। लेकिन ना रउआ 70% नहीं खी, रउआ नु 2-3% बानी। काहे कि जितना लोग हमरा लगे फोन वालो कैले बाइन लो जान जे भाई पूरा बिहार के भाई सुनो, जितना जने हमरा लगे फोन कैले वालो वो लोग के टाइटिल एके गो बावे। आई जितना जना कमेंट कैले वालो वो लोग के टाइटिल एके गो बावे। आ जितना जना मांग करता लो मिथिला राज अलग बने के चाहिए वो लोग के टाइटिल एके गो बावे। हमारा कमेंट में मधुबनी के दरभंगा के ढेर भाई लोग कमेंट कैले वालो आ कहले वालो कि हमनी के बिहार में रहे के चाहता इंसान आ बिहारी होखला पर हमनी के गर्व बावे। लेकिन ये कुछ लोग बावे जौन की अपन मुख्यमंत्री बने खातिर, शिक्षा मंत्री बने खातिर, गृह मंत्री बने खातिर, विधायक MP सांसद बने खातिर ई लो अलग राज्य के मांग करता लो ताकि कुछ लोग पर अत्याचार कइल जाओ। जितना शेड्यूल कास्ट के लोग बा वो लोग पर अपन अधिकार जमावल जाओ। काहे कि ई जितना लोग जे आंदोलन के अगुवाई करता है ओकर काला चिट्ठा हम खोलें बहुत जल्दी, ओकर सारा असलियत खोल के हम रख देम। ई कब मुंबई गइलन, मुंबई में जाके का कइलन, केंग रणनीति बनल एकर बिहार तुरे के, सब कुछ उनकर काला चिट्ठा खोलेम। हम चुपचाप बैठेम ना। हमरा के धमकावत रहो, धमका के डरा देवल हम बिहारी हई, बिहारी के उससे डराला ना। हमार बिहार के भाई जब तक हमारे साथे वालों नु आ सच में जब तक ले सच्चा बिहारी वालों नु तब तक ले तारा औकात नहीं खे आ किनहू जना के मुट्ठी भर लोग के औकात नहीं खे कि एगो बिहारी के डरा देव, एगो भोजपुरिया जवान के डरा देव, एगो सच्चा भारतीय के केहू डरा देव। इतना औकात नहीं खे। नेपाल संग मिल के आज बिहार के तुरे के साजिश चलते हुए कितना लोग वीडियो में कहता कि मिथिला अलग देश हमनी के राज के मांग करता नहीं सन, मिथिला अलग देश हमनी के तो राजे मांगता नहीं सन। तो मामूली बात बावे हमनी के देश होके के चाहिए। अरे गद्दार तो निशन के आज राज के तुरे के बात करता सन, कल देश के तुरे के बात कर बसन, का गारंटी बा कि ना कर बसन। आई तो सामने बावे, ये तो एकदम आके मीडिया के सामने बोलत बारन जा कि हमनी का अलग देश रहे। आप बात करता लो नाम पर,
नाम हमेशा चेंज भइल बा, हर एक चीज़ के नाम चेंज भइल बा महाराज। मिथिला से पहले मालूम बा मिथिला के का नाम रहे? रउआ लोगन के हम बताओ तनी मिथिला से पहले मिथिला के का नाम रहे। मिथिला से पहले त्रिभुक्ति तिरहुत नाम रहे, ओकरा बाद मिथिला नाम पड़ल और वर्तमान में मधुबनी, दरभंगा इत्यादि करके जिला में बटल बावे आ बिहार में स्थित बावे। तो बताई कि इ लो मांग जौन करता लो कि नाम पर कि बिहार से पहले मिथिला नाम रहे, तो मिथिला से पहले तो ओकर तिरहुत नाम रहे, तो नाम के आधार पर आज के हो जाएगा चाहिए बंटवारा। ईसा से 365 वर्ष पूर्व तो मगध रहे, तो नाम हमेशा जगह के चेंज होत रहल बा। भारत के भी नाम रेवाखंड, आर्यवर्त, भारत, हिंदुस्तान, इंडिया समय समय से नाम बदलल बावे। आ नाम के नाम से जानल जाला केंगनिया इरोवो लोग इनके पता बावे। अयोध्या के कुछ दिन पहले दोसर नाम रहे, अयोध्या नाम बावे। ई बात तो ही जा थोड़ा सा रोको तनी हम। एगो बेटा आके हमार वीडियो क्लिप डाल के गरियावत रहन, तो बबुआ हो तहार तो औकात नहीं खे कि अपना वीडियो में तार वीडियो क्लिप हम लगा दी, तहार इतना औकात नहीं खे। हाँ, तहार औकात इतना रहल बनू कि तहार बाप दादा के हमनी के खेत में मरीचा जरूर तुर लेबा, तहार बाप दादा के हमनी के खेत में बैगन तुर लेबा, ठीक बा। तहार इतने औकात रहल बा, तारा बाप दादा के इतने औकात रहल बा, ठीक बा। आ संभल जा, ना तो तारा ऐसा वीडियो बनावे वाला केनू अब छोड़ा का कहीं तू देख ले बा। लेकिन जन तू गाली देले बार, जितना गाली देले बार हम केहू के बेटी बहन के ना गरियावे नहीं। आ तू कहत रह भोजपुरी सब बेकार बारसन, बिहारी सब बेकार बारसन कहत रह वीडियो में, अब भोजपुरी के गरियावत रह। अरे भाई, माता जानकी के नगरी हम मिथिला, वो धरती के बार बार नमन करतानी हम, वो भाषा के हम नमन करतानी। लेकिन जौन तू कहत आरोप लगावत रह हमरा पनू कि मिथिला भाषा के छेछा के गरिए ले ना, हम ओकरा के कहले बानी जवन बिहार के तूरे के बात करता है। हम सिर्फ ओकरा के टारगेट कइले बानी, बाकी हम ना भाषा के टारगेट कइले बानी ना जाके लोग के टारगेट कइले बानी। एकदम हमार वीडियो फिर अभी अपलोड बा, जाके देख सकत नहीं रहुआ। जेकरा भी लागत हो कि हम पूरा अथी के पूरा मैथिली समाज के गरिए ले बानी, तो ऐसा कोनो बात नहीं खे। दरभंगा के बहुत लोग हमारा साथे बावे, मधुबनी के बहुत लोग हमारा साथे बावे। उन्हें जेकरा के इलो मिथिला राज्य में शामिल करे के चाहता लो, हर जिला के लोग हमारा साथे बावे, फोन करत हवे, मैसेज लोग करत हवे कि भाई हम तोहरा साथे बानी, बिहार के टूटे से बचा लो। आ मनीष काश्यप भैया रुआ सन ऑफ बिहार के नाम से जानल जानी, राउर अभी तक एको गो वीडियो ना आइल बिहार के टूटे पर, बिहार ना टूटे पर और वीडियो ना आइल। एगो मामूली रउआ इंटरव्यू में कहले बानी कि बिहार के ना टूटे के चाहिए, स्पेशल में रउआ भी वीडियो नहीं बनौले। रउआ सन ऑफ बिहार के लाज रख ली आ रउआ पर आवाज़ उठाई, आ बढ़िया से आवाज़ उठाई आ इन्हन के खिलाफ रउआ जंगा रेलाई करेनी ओंगन एकनी के रेली जौन बिहार के तूरे के बात करता रसन। इतना भोजपुरी भाषा के गाली देता रसन। पवन भैया, खेसारी भैया, रउआ लोगिन आज आगे बानी लो, मतलब पूरा बिहार के रउआ लो सुपर स्टार बानी लो, पूरा हिंदुस्तान में रउआ लो सुपर स्टार के नाम से जानल जानी लो। रउआ लोगिन भोजपुरी के आन बान बानी लो, रउआ लो आवाज़ उठाई लो, आ एकनी सन के खिलाफ आवाज़ उठाई लो। हमरा के धमकी दिल जाता है, कम से कम हमरे समर्थन कर दिलो ताकि हमार जज्बा बढ़ो, हम बिहार के टूटे से बचा ली। हम केहू आओ, हम ओकरा संगे चले के तैयार बानी जे बिहार के बचावे के बात करी, जे बिहार के टूटे से रोकी। जहाँ तक ले केहू को भाई हमारा कितना बढ़िया से कहले बा कि भैया हमनी के यहाँ शुगर मिल बावे बंद पड़ल बावे, हमनी के हवाई अड्डा के काम हवाई अड्डा बा बंद पड़ल बावे। अरे भैया ओकरा खिलाफ रउआ आवाज़ उठाई ना, आंदोलन में हम चलते नहीं, लाठी खाए के तैयार बानी। लेकिन रउआ तूरे के बात करम तो रउआ के तूर देम, आउ कहत ने लाठी देखाओ तले। हाँ, हम तो बिहार के तूरे के कहले बतावने के डंडा देखले रही, हमरा के लाठी देखाओ तल। हाँ, गौर के बाँस सर्च कर लिया गूगल पर, गौर के बाँस तू हनु कि 7 पुस्तक ले तार बाँस के नाम सुन लीलनु, तो वही बेरा मर जाइलो, पाइटे में हग दिलो, मुत के छिलबिल कर दिलो। खाली गौर के बाँस देख ले बबुआ, तो सर्च मार लो आ देखो वीडियो में लगौले बानी, देख लो ये गौर के बाँस हवे, आ तो छिलल बा, आ देखो बिना छिलल का देख लो, दाँत चियार देब के कैसा जुरा तरह सोच समझ के जुरा, आ दहर दहर के मोछ हटाता रह रे, ते जितना उठाता रह उतना छील के बीक दिले बानी, बुझले। प्यार से कहतनी भाई हो हमार, बिहार के हुआ तो हमार भाई हो, हिंदुस्तान के हुआ, जान से प्यारा बार हमारा खातिर। टूड़े के बात मत करिए, जोरे के बात करो, विकास नहीं के बोलते एक खिलाफ आवाज उठाव। आ तू कहता रह, तू अपना वीडियो में कहले बार हमनी के जनसंख्या 8 से 10 करोड़ बावे, अब बिहार के जनसंख्या 12 करोड़ बावे, 2 करोड़ ला तो निशन के नजर नहीं बसन का भाई। ई दिन आ गई तुम्हार के खेत दब बिहारी लोग के बिहारे से, तनी होश में रह के वीडियो बनावा मर दे।
बाप मातारी पढ़ौले बा कि नहीं पढ़ौले? अश्लीलता के बात कर तारा खाली भोजपुरी में अश्लीलता बा, तारा लो में अश्लीलता नहीं खे। देखाई कि सुना दी? सुना दे तनी, देखाए तनी, देख लो, देख लो दे लगौले बनी स्क्रीनशॉट। कितना अच्छा अच्छा गाना तोरो भाषा में बाबे। ठीक बा, हमनी के कुछ ब्यास लो भाषा के खराब कइले बलो, एके स्वीकार करतनी। आ एकरा खिलाफ आवाज उठावेला आदमी हमेशा से उठैले बा, आदमी उठाई। लेकिन जौन तू कहत रह, देखो जितना भोजपुरी से प्यार बा उतने हिंदी से प्यार बा, जितना हिंदी से प्यार बा उतने मैथिली से भाषा भी से प्यार बा, हमरा उतने संस्कृतों से प्यार बा। इंडिया में जितना भाषा बोलल जाला नू, सबका के दिल में बसा के आदमी रखले बा, पूरा इंडिया के आदमी दिल में बसा के रखले बा। लेकिन तू आई जन आंदोलन करे वाला लोग आ कमेंट में आके खुलेआम बिहारी के गाली देहल जाता वे, आ कहल भी जाता वे कि बिहारी के गरियाएम, लेकिन तोर अधिकार नहीं कि हमनी के गरियावे के। भोजपुरी के गरियाएम, लेकिन तोर अधिकार नहीं कि हमनी के गरियावे के। औकात में रह के वीडियो बनाओ, हमार औकात देखबो, तारा बाप दादा से मरचा तुरवा लेम, हमार औकात देखबो। तोरा 7 पूछ से साला बैगन तुरवा लेम, हमार औकात देखबे। सॉरी भाई, बोले के ना गरियावे के ना चाहते, लेकिन गाड़ी नहीं दिले भाई कहले बानी, बुझल भाई? बैगन तुरवाएम खेत में रख के अपना। आ तनी फेर कहतनी, हम प्यार से कहले बानी, जितना बात कहले बानी। आ बिहारी भाई लो तोरे लो के बल पर बानी, तू ही लो चाहबलो नू तो आगेला हमार वीडियो आई, आ तू लो ना चाहबलो तो अगला हमार वीडियो ना भाई। जितने वीडियो के शेयर कर बलो नू, आ जितने लाइक कमेंट हमारा सपोर्ट में कर बलो नू, उतने हमरा बुझाई कि हमार भैया हमारा साथे बावन जा। तो जितना हमरा धमकी फोन करके मिल गई बनू, सच में बिहारी ना रहती तो दोसर के रही तो डेरा गई। लेकिन एगो हम बिहारी बानी के अभी तक ले टिकल बानी, आ टिकल रहे, आ बिहार के ना टूटे देम। और बिहार के मुख्यमंत्री से भी हाथ जोड़ के विनती बावे कि मामूली लोग के मंसूबा कामयाब मत होके दी। ये मामूली लोग, कुछ लोग के शोषण करे के चाहता, मात्र कुछ लोग मिल के। आ लोग के रणनीति कहाँ से बनल बा, सबके पर्दाफाश करतनी, पटना आवतनी। तो ये लोग के पूरा हिदिया गिदिया जन कहल जाला नू, शुरू से जब से पैदा भइल बालो, जे नेतृत्व करता है, जब से पैदा भइल बारन तब से लेके अभी तक उनकर ना काला चीटा खोल देनी। तो हमू एगो सच्चा बिहारी ना ई वादा करतनी। आ देखी एक जना फोन करके का कहले बतावे कि बिहारी के गरियाएम सन। बिहारी माने का होला? बिहारी माने एकदम मतलब कुत्ता सियार समझतावे। हमू जवाब देले बानी, आ बढ़िया से देले बानी। आ फेन अगला वीडियो लेके आवतन एकदम जल्दी है, बहुत जल्दी हमारे वीडियो आवत हवे। आ बस बिहारी भाई लोग से हाथ जोड़ के विनती बावे, जितना हमारे बिहारी भाई लो बालो, जितना हमारे दोस्त लो बालो, जितना हमारे जिगर के टुकड़ा लो बालो, हमार सपोर्ट करी लो। आ वीडियो के फैन से फैलाई लो, ताकि देख के ओकनिसन का औकात ठिकाने लग जाओ। आ खेसारी भैया, पवन भैया, मनीष काश्यप भैया, रउआ लोगिन बिहार के शान बनी लो। रउआ लोगिन चाहम लो तो बिहार सच में ना टूटी। हमरा ऐसा छोट लड़का गाली सुनत हवे, धमकी झेलत हवे, तब वो वीडियो बनावत हवे कि बिहार हमार ना टूटो, बिहार हमार जुटल रहो, आगे बढ़ो, फिर से अपन नाम कायम करो, जैसे कि सदियों सदियों से बिहार के नाम रहल पावे। यही के साथ अपना वीडियो का अंत करता नहीं। जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरी।